भाई तुमचे नाव कसे आहे? शिवराम जाधव. तुम्ही आता भाई हे काजू करता पळय, काजूचा व्यवसाय कितली वर्षा करता? आमचे वापायपासून पेढिया झाला आजा पंजाजवळ. आता तुमची घरात अशी बरी डोंगरापासून पैस हे काजूंची मग राखण काय तुम्ही डेली येतात? आम्ही डेली असतो. चोरी बी काय प्रकार जाता? आधी करताले, आता कोण करीना. हे आता काजू पळयला आम्ही तुमच्या काजूच्या बागायतीन 2-3 तरेचे काजू आलो. लहान मोठके काजी आहात, त्या काजींक काय भरपूर लागला. कसली कलमा ही काय वेगळे जाती? या वेंगुल्ला 4 आणि वेंगुल्ला 7 आणि नमवन आणि आमच्या गावठी काजी हे कलमा बरीच लागतात. गावठी काजूचे काय फायदो आणि भायली कलमांचो काय डिफरन्स येता? गावठी काज म्हणजे ती म्हणजे सरळ असता, म्हणजे एक साईज नसता, म्हणजे बारीक असता, मोठी असता, म्हणजे एक सारखी नसता. पण कलम असता ती एक सारखी असता. आता तरी तुमच्या बागायतीन कितले काजू असा असे काजूंची झाडा असतात? एक 45,000. ही काजू दर वर्षा लायतात तुम्ही नवीन झाडा मिळल्या उपरांत? वर्षा 100-50 झाडा मरतात. मागीर कितें सरकार तुमका कितें अनुदान दिता ही काजू बागायत वाडोवपाक? दिता, लावपाक दिता. आता तुमका वयर येतले जाल्यार तसो रस्तो ना, तुम्ही पांयवाट बरी केल्या म्हणजे सहज एक 2 व्हीलर येवंक शकता. सरकार कडल्यान तसं काय मेळना अनुदान बी? म्हणजे तसं अनुदान सरकाराकडे मागल्या मिळता, परत त्याका खूप फॉर्मॅलिटी करूचे पडतात. ओके. आता हे काजू केल्या उपरांत हे आता काजू आता तुम्ही हे करतात, पिळतात, मागीर कितें करप? त्याची फुडें सोरो करतले प्रक्रिया काय असता? मागीर ते क्रेशरान घालप. मुट्टे घालप. आणि केन्ना येता हो? त्याच्या पहिली काय काडप? रोस आता क्रेशरान घातलो काय ना, मागीर येतलो सोप येता. सोप येतलो काय तर पिंजरो हा तेतून घालप. पिंजरान घातल्या उपरांत थंय मागीर ते रस येतलो. रस येतो काय मागीर ती भट्टी हा ते भट्ट्यान घालप. भट्टेन कसल्या प्रकारचो सुरू करता? पहिली हुर्राक असता. आणि हुर्राकाचे मागीर कितें करता? फेणी. मागीर तेच परत रस इल्लो घालप आणि मागीर परत ते हुर्राक काडलेले घातले काय मागीर फेणी जावप. आणि हुर्राकाक डिमांड असता का फेणी एक डिमांड असता? सध्या पहिली हुर्राकाक डिमांड असता. हे हुर्राक कितके दीस चलता समज आता दवरले? फुडल्या वर्सा जून मेरेन चलता. टेस्ट वयता. लोक घेणारे तुमच्याकडे असे येतात काय? मागीर तुमका व्हरान घालचे पडटा कोणाकूय बारांनी बी? येतात आणि व्हरतात, दोनूय आसात बाजूचे. येतात आणि घालूचे पडटा. पहिली आमच्या पेडण्यांचो विचार करीत न्हू जाल्यार पहिली हुर्राक मेळताले खंय पत्रादेवी फकीर पाटो, ते वेगळे लागताले म्हणटा लोक. ते पहिली काजी लागता. आणि हे सायटीन मागीर काय फरक? वातावरण काय कसे काय फरक? खंयचोच ना, कांयच ना. दोघांचे वांगडान लागतात. फक्त तेंचे कितें तेंचे सुबेज काजी, काजी म्हणटा खूप काजी असल्या कारणान तेंका बेगीन कलेक्शन जाता. आमचे कमी काजी असल्या कारणान आमकां थोडे जाता. आता हे तुम्ही काजू व्यवसाय करतात, भात शेती करता, वेगवेगळी तुम्ही फळा लायता, फुला लायता. आणि काजू हंगाम असता केवळ मर्यादित असो हंगाम, पण बाकीची शेती तुम्ही वेगवेगळी 365 दिवस वेगवेगळी शेती करता. काजवांक खातीर व्यवसाय करपाक किंवा वेगळे कामगार हाडचे पडटा काय घरचीच मंडळी? वेगळे कामगार जायत पडटा. 3 महिन्याचो सीझन असता तो आणि कलेक्शन करच्या खातीर जाता. आता नवीन तंत्रज्ञान इला ह्या बियो अशे वळपाचे मशीन आहा. मशीन आयिल्ले वळपाची. मशीन जाले काय डायरेक्ट मागीर ते रोस डायरेक्ट मशीनान घालून सुद्धा येता. ओके. म्हणजे जर मशिनरी जर यूज करीत जाल्यार सगळ्यांक सोपे जातले, लेबर कमी जातले. पहिले दिसताले, पहिली जेन्ना होळी असताली पळय, होळीच्या दिसांनी काजू लागताले आणि जेन्ना होळीच्या निमतान लोक येताले भरपूर काजीनी, त्यांना ते काजी चोरून वळून बिळून व्हरप. आता तसो प्रकार घडटा ना. म्हणजे ते पहिली कशें, पहिली आमच्या शिवरात्रेक काजी एक भाटी जाताली. म्हणजे आम्ही सोरो काडटाले शिवरात्रेक. आमचो बाबा आणि शिवरात्रेक भाटी लायतालो. पण आता कशें जालें, आम्ही जे आधुनिक तंत्रज्ञान घेतले, शेती खात्याचे सल्लो घेतलो, सगळ्यांचे सल्ले ICR सायन्स अँड टेक्नॉलॉजी यांचे सगळ्यांचो सल्लो घेऊन म्हणजे काजी कशे करा, म्हणजे काजी एक पीक कहा, म्हणजे भात शेती कशी करतो तशी काजीचा पीक करा. म्हणजे त्याका खयता खत घाला, त्याची कशी निगा राखा आणि कशी म्हणजे
सगळी निघाल राखली तर तुमका 19 डिसेंबराक काजू हे असे गावांक शकता. 19 डिसेंबर बरी निगा मिगा करी झाले. वातावरण बी सारखे आसा जालें. अंदू कशें वातावरण मातशें दूषित झाले म्हणजे पावस खूप लांब गेलो. बरोबर. म्हणून आता त्याच्या तुम्ही खातीर ह्या डोंगरार पळयले पायपलाईन घातले आणि एक 3 किलोमीटर सुमार ही पायपलाईन हाडल्या उदकाची. ती उदीक केन्ना घालप तुम्ही? उदीक हरशी काजींक जर डेली घालीत न्हू जाल्यार त्याची 2दा काजी लागतात. हा डबल लागतात. पण शेवटी कशें पैशाचो ताळमेळ बघून मनीस एक उदकाकच दवरूचो पडटलो. म्हणून ते शक्य म्हणजे जर सारखीच जर बाग थोडी आसात आणि सारखे जर करीत जाल्यार ते शक्य आहा. तुमका आणि कोण मदत करता? तुमची मिसेसूय पळयला आम्ही खंय देशाच्या विविध राज्यांनी अभ्यासांक वयता. कृषी खात्याचे जर एखादो हे आसा अभ्यासक्रम थंयसर वयता. ती तुमका कशी मदत करता काय ती स्वतंत्र आपूणच व्यवसाय करता? ना ती वांगडाच असता. वांगडाच असता आणि आता हय ती पळयले काजू बियो लागे करता. मागीर तिने हळद लायिल्ली आसा. लेबर आता ते कसे लेबरांक मार्गदर्शन दिवचे असतात. ओके. कशें कितें ते सगळे मार्गदर्शन तिच्या अंडर असतात. म्हणजे खंयसून कलेक्शन करप, खंय काजू दवरप, खंयसून हाडप, हे सगळे मार्गदर्शन ते लेबरांक करता आणि त्याच्या खातीर हे सारखे जाला. ओके. तुम्ही पळयतात GNH.